अउ राजा जनक जेन हे बड़ ज्ञानी रहिस। एक झन बेटी के बिदा करिस, फुट फुट के रोइस वो। हाँ, बेटी के बिदा करिस। अउ बेटी के का के प्रतीक आय? वो भक्ति के प्रतीक हे। भक्ति निकल गे कहाँ ले? मिथिला ले। राजा जनक बड़ रोइस। देखो, ज्ञान ह निकल गे हे, भक्ति ह निकल गे हे, अउ वैराग्य घलो निकल गे हे, त उहाँ के नर नारी मन कतिक फुट फुट के रोइन होही। नहीं? भगवान घलो निकल गे। सिंगार ल देखथों, मैं प्रयास करथों, कइसे कथे? एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। भगवान कथे, जंगल में सोना चांदी खोजबो ना, त नी मिले वो। कहाँ सोना चांदी मिलही जंगल में? नी मिले। त एक काम करथों ना मैं, मस्त पथरा में बइठे हे। गद्दा कहाँ मिलही वो? सोफा नी मिले उहाँ जंगल में। सही नहीं? पथरा में बइठे हे, पथरा में कथे भगवान, हाँ, मैं एक काम करथों। कुसुम के मतलब जान, भगवान मन दोनों झन सुख आसीन हे, दोनों झन सुख में बढ़िया। अउ सुख में हे, देखथे ओकर मन में आथे कुविचार। अब ये हर मनुष्य के बात हरे, जब ये धरती में थे, त काम, क्रोध, ईर्षा, द्वेष, चारी, चुगली, हाँ, ये सब विकार जेन हे कहाँ थे, तो वो मनुष्य के शरीर में प्रवेश कर लेथे। ओसने प्रवेश काकर में करिस, तो इंद्र के बेटा जयंत का कथे, अब ये रूप ला मैं चेंज कर लेथों, का कथे, परिवर्तन कर लेथों ये रूप ला। तो परिवर्तन का करिस? अउ कौआ कइसे रथे? कइसे रथे? पंडरी रथे का कथे? करिया। कौआ करिया रथे, ओकर बोली घला करकली काकर रथे? कोयल के। कोयल जब बोलही ना त बड़ा आनंद आ जाथे। अउ कौआ ही कहीं घर के आघू में कांव कांव करही त दिमाग घूम जाथे। हैं? का कथे, रोगहा अइसे कहिके नहीं कथे। हैं, आके बिन ठिकाना कांव कांव करत हे अइसे कहिके। त कौआ के बोली ल कोई पसंद नहीं करे, कोयल के बोली ल पसंद करथे। त वो कौआ के रूप धर लिस। काबर? कर्म अच्छा नहीं करत हे, कर्म गंदा करत हे। जे खुशी हे, शांति के अवसर हे, वो अवसर में जाके विघ्न बाधा करत हे। अउ वो विघ्न बाधा करे, भजन के बाद बताबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। सुघर जोड़ी राम सिया के, सुघर जोड़ी राम मन ला भावै ना। राम भजन मा गा, ये भैया मन ला लगा लेना। हाँ, राम भजन मा गा, ए भैया मोर मन ला बसा लेना। सुघर जोड़ी राम सिया के, सुघर जोड़ी राम सिया के, मन ला भावै ना। राम भजन मा गा, ए भैया मोर मन ला बसा लेना। नारी बना के भागे अपन दया। नारी बना के भागे अपन जगाई। रे दाई के पूजा होय रे माँ, भूख ले अपन बढ़ाए माँ। अवध के रघुवर राजा, अवधपुरी के रघुवर राजा, भाग ल हमरो जगा रे ना। लागत जयमाला, ए भैया मोर मन बसा लेना। जय हो। अभिमानी रावण ला मारे, रावण ला मारे, सिया के लाज बचाए ना। राम जयमाला, भैया मोर मन लगा लेना। राम जयमाला, दीदी मोर मन लगा ले मोर। सुघर जोड़ी राम सिया के, सुघर जोड़ी राम ला भावे ना। राम कथा मा गा, ए भैया मोर मन बसा लेना। राम कथा मा गा, ए भैया मोर मन बसा लेना। ए भैया मोर मन बसा लेना। राम कथा मा गा, ए दीदी मोर मन बसा लेना। राम भजन मा गा, मन ला बसा लेना। बोल राजा रामचंद्र हो। मानस प्रेमी संत समाज, विचार करके देखन तो ये जयंत का हरे तो मांस, कौआ का हरे, मांस भक्षी पक्षी हरे। ओकर नजर कहाँ रथे? त मांस में रथे। ठीक है ना? हाँ। अउ कौआ, चल बताओ, ओकरो पूजा होथे? नी होय कहिके नी कहा। काबर? कौआ ला कब बलाथे? पितर। हाँ, पितर जब होथे, त इही ला कथे। दुनिया वाला मन का कथे? वाह रे अडानी दुनिया, गड़बड़ सड़बड़ावे जी। वाह, गड़बड़ सड़बड़ावे जी। अउ गड़बड़ सड़बड़ावे रे दुनिया, अउ गड़बड़ सड़बड़ावे जी। वाह रे अडानी दुनिया, गड़बड़ सड़बड़ावे जी। कइसे गड़बड़ हे? कौआ कुकुर ला दाई बाप बना लेथे वो। हाँ? ओकर बर मस्त बरा रोटी रांध दे। बढ़िया कौआ ल बलाई, ये दईस पागे, इही मन पितर हे। होथे कि नहीं होय पूजा? त ये दुनिया ला का के अडानी दुनिया कथे। यार बाप ला दंगम गंगा, अउ मरे हाड़ ला लेगे गंगा। बाप जियत हे ओला दंगम गंगा मार पीट, धूम धड़ाका करत हे। अब बाप मर गे तहन ओकर हड्डी ल धर के कहाँ लेगत? गंगा लेगत। अच्छा बात हे कहूँगा। बने बात हे कहे। जियत भर ले ओकर सेवा करना का, जतिन तोला बरा रोटी खा ले, खा ले दादा, अइसे कहिके। ओला खवा। त ये कौआ पूजा कब होथे? पितर पाख में होथे, बाकी दिन कोई देखथे बने लागथे वो? नी लागे। त जयंत के प्रसंग का हमला सीख देथे, ये ईर्षा करथे जयंत। काकर से? भगवान के सुख ला देख के। हाँ। जावत हे, कावत हे जी? जावत हे, जान दे कइसे करबो भाई। सौभाग्य से अइसन कथा प्रसंग मिलथे। अब नींदे चला जाथे, तन का कर डारबो। सही नहीं बहिनी हो? हाँ। अइसन कथा मिलथे जी। आज वो जयंत का हमला सीख दे, आजकल दुनिया में घलो अइसने हे। कइसे अइसे हे? दूसरा के सुख ला देख के आदमी जलथे। हैं? दूसरा के सुख ला आदमी देख के जलथे, अउ जेन कस माता सोच ला मार देथे। उंकर सुख ओकर से देखे नहीं। इसने पर के सुख हा दूसरा ल देखे नहीं जाय। अइसने एक झन आदमी ह मस्त मेहनत करिस कथे, अच्छा काम बूता करिस, बढ़िया। बेचारा मस्त एक ठन ट्रैक्टर लेके ले आनिस कथे। काम करत मेहनत करही त फल तो मिलही। हैं? कर्म अच्छा करो, फल के चिंता मत करो कथे भगवान। कर्म अच्छा करिस, बढ़िया ट्रैक्टर लेके ले आनिस, लेके ले आनिस, तान बेचारा अपन खेत ल मस्त फांदे, बढ़िया काम करे, अउ अपन घर में लान के ट्रैक्टर ला आगू में खड़े कर दे। ओकर परोसी देख के ओला बड़ जोर से जले। यहाँ दे ट्रैक्टर लेवत हे, घर दुवार ला बना डरिस, अइसे कह के जले, "कइसे करत हस?" "मैं ओला जलावत हंव।" पुछइया कथे, "ते ओला जलावत हस?" वो जलत नहीं हे, ए रहा तोर ह जलत हे। का ह जलत हे? त तोर डीजल तो जलत हे जी। वो का जलत हे? वो तो बेचारा मेहनत करके अपन ले रहिस हे। तो दूसरा की चीज ला देख के ईर्षा नहीं होना चाहिए। हाँ, ईर्षा का के प्रतीक हे बहिनी हो, तो ईर्षा फोड़ा के प्रतीक हे। तो में हाँ, छोटे से अगर खुजली हो जाए, फोड़ा हो जाए, त ओला खजाबे त कइसे लागथे वो? कइसे लागथे कथों त? बने लागथे नहीं? जस खजाबे तस मस्त लागथे। अउ खजाए खजाए ल भरथे। अउ जादा जोर से खजा देबे, घाव हो जाथे। अउ जब घाव होही ना, तब ओकर दर्द के एहसास होथे। ये खजाए के करे फायदा हरे। तब वो ईर्षा हरे। जतिक ईर्षा करबे, आखिरी पता चलथे ईर्षा के फल का मिलथे। जयंत आज माता सीता के चरण में तो चोंच मार दिस, लेकिन एक ठन एकर अउ प्रसंग मिलथे। कइसे वाला? एक दिन के बात हे कथे, भगवान भरत शत्रुघ्न मस्त खेलत रहय कथे, पतंग उड़ात रहय। आजकल लइका मन घर रथे नहीं, अउ डोरी धर के अइसे करत रथे, पतंग ह जब उड़ही तस आनंद आत रथे, मजा आत रथे लइका मन। भगवान मन पतंग खेलत रहिस हे, टूट के कहाँ भगा गे? त जयंत अउ ओकर पत्नी दूनों झन बइठे रहय, ते करा चल दिस। अब पतंग जेन इतना सुंदर दिखत रहय कथे, पतंग ला टप ले धर लिस कथे वो। टप ले पतंग ला धर लिस। भगवान राम कथे, "हमर पतंग कहाँ चल दिस? हमर पतंग कहाँ चल दिस?" हनुमान ला कथे, "जा तो हनुमान, अनुमान लगा ले के तेरा हमर पतंग हे तेला," किहिस। हनुमान ला भेज दिस, पतंग खोजे ला चल दिस वो। जइसे